सारा पहली सुमरियो प्रभु गवरी पुत्र गणेश। विघ्न हरण मंगल करण प्रभु होत बुद्धि प्रकाश। विघ्न हरण मंगल करण प्रभु होत बुद्धि प्रकाश। देत है नाम गणराज रो तो होत विघ्न का नाश। सदा भवानी दायनी रे सन्मुख रहत गणेश। पांच देव रक्षा करे प्रभु बिरमा विष्णु महेश। सदा भवानी रे दायनी, अरे सन्मुख रहत गणेश। पांच देव रक्षा करे प्रभु बिरमा विष्णु महेश। आज भवानी वास करो मेरा घट का पट देखो। श्रीकंठ कमल में वास करो माँ अमृत वाणी बोल। गजानंद भूत गणादि सेवितम कपीत जम्ब फल चार भक्षणम। उमा सुतम शोक विनाश कारकम नमामि विघ्नेश्वर पद पंकजनम। प्रथम नमो गणदेव शीश सरस्वती को नवावियो। प्रथम नमो गणदेव शीश सरस्वती को नवावियो। नमो भवानी आद शिव शंकर को ध्यायो। पांच देव प्रथम नमो, पांच देव प्रथम नमो, और गण नमो अणसार। चार वेद यज्ञ देवो मैं करूं प्रभु गुणगान। प्रथम नमो गणदेव शीश सरस्वती को नमावियो, और नमो भवानी आद शिव शंकर को पहली ध्यावियो। और पांच देव प्रथम नमो और गण नमो अणसार, और चार वेद आज्ञा देवो तो मैं करूं प्रभु गुणगान। वाह भाई तार जी, क्या बात है। पाठ पधारो रे प्रेम गुरु, पाठ पधारो प्रेम गुरु, दादा हो घोड़ला असवार। हाँ, नाथ निरंजन, नाथ निरंजन आवियो, जोगी अटल जोत प्रकाश। हे धजबंदी रे जूनागढ़, धजबंदी रे जूना धणी, धणी, धणी। और जूनो जिया धजबंदी रे जूनो धणी और जूनो आलम आप। सकल घरां ने झरोखिया। दादा थारा मंडिया पाठ परभात। आवो पवन सुत विराजियो। पवन सुत बिराजियो। और जां होता कथिया इतिहास। तुम हो पायक श्री राम के, बाबा हम चरणों के। हाथ जोड़ वंदन करूं मैं, धरूं चरणों में शीश। ज्ञान भगति मोय दीजियो म्हारा परम पिता जगदीश। सगळे बड़े भाव जयकार लगा, दोनों हाथ जोड़कर बोलिए गजानन भगवान की, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की, गजानंद भगवान की। अरे म्हारा विघ्न हरो महाराज गजानंद, अरे गौरी के नंदा, विघ्न हरो महाराज गजानंद। अरे विघ्न हरो रे महाराज गजानंद, गौरी के नंदा, म्हाने बुद्धि रे दीजो रे म्हाने, अरे सुधि रे दीजो महाराज गजानंद, गौरी के नंदा। बोलो गजानन भगवान की, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की। गौरी के नंदा गजानंद, अरे गौरी के नंदा गजानंद, गौरी के नंदा हो म्हारा विघ्न हरो रे महाराज गजानंद, गौरी के नंदा, म्हाने बुद्धि रे दीजो रे म्हाने, अरे महाराज गजानंद, गौरी के नंदा। ए भाइयों। ये भाइयों। ये भाइयों। हरे पिता रे तुम्हारा हे शिव शंकर, हे शिव शंकर, कुल तुम्हारा, पिता रे तुम्हारा हे शिव शंकर, अरे मस्तक पर चंदा हो, पिता रे तुम्हारा हे शिव शंकर, अरे मस्तक पर चंदा हो। मात पार्वती है रे तुम्हारी, मात तुम्हारी है पार्वती, अरे जाणे रे जगत बंदा हो, म्हारा विघ्न हरो रे महाराज गजानंद, गौरी के नंदा, म्हाने बुद्धि रे दीजो रे म्हाने, हे जी सुधि रे दीजो महाराज गजानंद, गौरी के। भाई। की जय जयकार, जय गणेश। और गणेश जी महाराज सृष्टि रे मायने पूजनीय होया और सबों पहली गजानंद जी महाराज री पूजा हुई, क्योंकि गणों में देव गणेश, गणों में देव होया तो गणेश जी महाराज होया। विश्व प्रसिद्ध सबों पहली गणेश जी महाराज ने याद करे तो बठे रिद्धि और सिद्धि दोनों विराजमान हो जावे। रिद्धि और सिद्धि विराजमान हो जावे, थाने ध्यान है, सुधि बुद्धि देवण आला गजानंद जी महाराज। सुधि बुद्धि देवे नी, जणे कोई गजानंद जी महाराज री महिमा होवे। जद के मेरा विघ्न हरो महाराज गौरी के नंदा, पिता तुम्हारा है शिव शंकर, मस्तक पर है चंदा, और माता तुम्हारी है पार्वती, जाने जाने जागत और बंदा। मेरा विघ्न हरो महाराज गौरी के नंदा। फिर केवे, अरे सूंड सुंडाला, सूंड सुंडाला रे भाई रे, सूंड सुंडाला, सूंड सुंडाला, सूंड सुंडाला, सूंड रे सुंडाला, सूंड सुंडाला। अरे बरसात लेंदा दे, सूंड सुंडाला, सूंड सुंडाला। गल पुष्पन रो हार बिरान रो। गल पुष्पन रो हार बिराजे, चढ़ रे गजंग। ओ चढ़ रे पुष्प गंगा। हमारा विघ्न हरो रे महाराज गौरी के नंदा। बुद्धि रे दीजो रे महाराज गजानन गौरी के नंदा। जय गणेश, जय गणेश। बोलो गणेश जी महाराज की। गौरी के नंदा गजानंद, अरे गौरी के नंदा, ओ, विघ्न हरो रे महाराज गजानंद। गौरी के नंदा, माने बुद्धि रे दीजो रे, माने सुधि रे दीजो महाराज गजानंद। गौरी के नंदा। कवि ने कल्पना करी है, सूंड सुंडाला, दूंद दुंदाला और हाथ लिए फरसा। गल पुष्पन रो हार विराजे तो चढ़े पुष्प और गंधा। मेरा विघ्न हरो महाराज गौरी के नंदा। तो एक गणेश जी महाराज रे वास्ते, आपां रे वास्ते बड़ी बात कवि ने कल्पना करी है, क्योंकि जहां नहीं पहुंचे रवि वहां पहुंच गए हैं कवि। और कविया री कल्पना करी है, गौर सूं बात सुणिया। हरि जो नर तुमको नहीं रे मनाता, नहीं रे मनाता, जो नर तुमको नहीं रे मनाता, अरे इसका भाग मंदा रे, जो नर तुमको नहीं रे मनाता, अरे उसका भाग मंदा हो। जो नर थारी अरे करे रे सुमरना, जो नर थारी अरे करे रे सुमरना, अरे चाले रिजक धंधा। मारा विघ्न हरो रे महाराज, गवरी के रंगा। माने बुद्धि रे दीजो रे माने, अरे सुधि रे दीजो महाराज, गवरी के नंदा। यो भाई यो। और विघ्न निवारण गजानंद जी महाराज एक घर रे मायने मंगलिक काम करिया करे और जठे गणेश जी महाराज की पूजा हुए। जो नर तुमको नहीं मनाता उसका भाग है मंदा। गणेश जी महाराज ने अगर कोई घर रे मायने याद नहीं करे तो बीरो पछे लेणो माथे भी कोई उतरे नहीं, ना कोई काम सिद्ध होवे। और जठे गणेश जी महाराज की पूजा हुए, बड़े रिद्धि और सिद्धि दोनों विराजमान हुए। जो नर तुम्हारी करे सिमरना, तो चाले रिजक और गंदा, मेरा विघ्न हरो महाराज गवरी के नंदा। गणेश जी महाराज विराजमान हो जावे, बी घर रे मायने अन्न धन रा भंडार भरी जावे, और वास्तव में विनायक जी विराजमान हुए जणी सब बातां रो ठाठ हुए। ब्याव 10 दिन पहली कार्ड देवण आलो भाड़ो को हुए नी, किरायो को हुए, होचा विचारो करे। गिनायतों ने कार्ड दे रावण अलगा घणा। पण 5 दिन आयरो विनायक जी बैस जावे नी, जण बे कार्ड छपी जावे, तरीज जावे, भाई सैण बंधु आपणा जीम ही जावे, काम हगळो हो जावे। 5-10 दिन आडा पड़े, और होचा होचा विचार करे, बेटो रिपियो एक ही कोनी, काम सिद्ध हो गया। तो कहने री बात है, गणेश जी महाराज करे। और गणेश जी महाराज जब सेवा नहीं हुए तो बठे आखा पूछण जाओ नी तो पहली गणेश जी महाराज रो दोष निकले कि धणी बहू बैठ पणा कदी गजानंद जी महाराज जी जय को बोली। हकीकत री बात है। तो एक बार सगळे बड़े भाव दोनों हाथ जोड़ कर जयकार लगाया, बोलो गजानंद भगवान की जय हो। बोलो रिद्धि सिद्धि के दातार की जय हो। जो नर तुमको नहीं मनाता और उसका भाग है मंदा, और जो नर थारी करे सिमरना तो चाले रिजक और धंधा। मेरा विघ्न हरो महाराज गवरी के नंदा। गणेश जी महाराज ने याद कर धंधो हरू करे नी तो एक दिन है भगवान की कृपा हूँ दाड़ी बन गयो है, नहीं जण बैठो कागला उड़ो यार, कागला गिराईक आवे तो है। तो गणेश जी महाराज ने सबों पहले याद रखना है। तो कोई भी मंगलिक काम होवे जद गणेश जी महाराज ने याद करे, जद कहे विघ्न निवारण मंगल कारण, मंगल कारण, विघ्न निवारण, विघ्न निवारण मंगल कारण। अरे विद्या वर देना दे, विघ्न निवारण मंगल कारण। अरे विद्या वर देना वो। अरे कहता कालू राम भजन से, अरे कहता कालू राम भजन से कट जावे पाप फंदा। ओ मारा विघ्न हरो रे महाराज गजा गवरी के नंदा। बुद्धि रे दीजो माने, अरे सुधि जो महाराज गदाधर गवरी के नंदन, गवरी के वो, गवरी के वो, गवरी के नंदन। सगळा बड़े भाव दोनों हाथ जोड़ अपणा जगह लगाणा। बोले गजानन भगवान की, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की। जय हो, जय हो। इयां गणेश जी राजी होवे और गणेश जी राजी होवे, भगवान रा भजन भी प्यारा लागे।